बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। डियर स्टूडेंट्स ऑफ क्लास 3, अस्सलाम वालेकुम। आज मैं आपको इस वीडियो में सोशल स्टडीज़ का फर्स्ट लेसन पढ़ाऊंगी। सोशल स्टडीज़ में आपका फर्स्ट लेसन है वी आर स्पेशल ऑन पेज नंबर 1। वी आर स्पेशल, स्पेशल कहते हैं ख़ास को, हम ख़ास हैं। नाउ हाउ वी आर स्पेशल और व्हाई वी आर स्पेशल, हम क्यों ख़ास हैं और कैसे ख़ास हैं। जी, वी आर स्पेशल बिकॉज वी आर मुस्लिम्स, वी हैव आवर ओन कंट्री, वी हैव आवर ओन रिलीजन, वी हैव आवर ओन कल्चर, वी हैव आवर ओन लैंग्वेज एंड सो मैनी अदर थिंग्स। प्यारे बच्चों, हम स्पेशल इसलिए हैं क्योंकि हमारे पास अपना मज़हब है, हमारे पास अपना मुल्क है, हमारे पास अपनी सकाफ़त है, हमारे पास अपनी ज़ुबान है। हमारा मुल्क पाकिस्तान है, हमारा मज़हब इस्लाम है, हमारी ज़ुबान उर्दू है। ये वो चीज़ें हैं जो कि हमें स्पेशल बनाती हैं। इसके अलावा और भी ऐसी बहुत सी चीज़ें हैं जो कि हमें स्पेशल बनाती हैं, हमें एक पहचान देती है, एक शनाख्त देती है। इन चीज़ों की वजह से हमें पूरी दुनिया में पहचाना जाता है, जाना जाता है। अब हम आते हैं अपने लेसन के कीवर्ड्स की तरफ। कीवर्ड्स कहते हैं इस लेसन में जो अहम अल्फाज हैं। फर्स्ट वर्ड आपका है आइडेंटिटी। आइडेंटिटी का मतलब है शनाख्त। करेंसी, करेंसी को करेंसी भी बोला जाता है, नोट या सिक्का। जैसे पाकिस्तान करेंसी है नोट की शक्ल में रुपी और कॉइन की शक्ल में भी है। इस तरह सऊदी अरेबिया की करेंसी है रियाल और यूएस की करेंसी है डॉलर। स्टेट, स्टेट कहते हैं रियासत को, रीजनल इलाकाई, नेशन कौमी। रीड एंड शेयर एंड होल्ड फास्ट ऑल ऑफ यू टुगेदर टू द रोप ऑफ अल्लाह दैट इज दिस कुरान एंड डू नॉट डिवाइड अमंग योरसेल्व्स। सूरह अल-इमरान। ये आपको सूरह अल-इमरान की एक आयत गिवन है। इस आयत में अल्लाह ताला इरशाद फरमाते हैं एंड होल्ड फास्ट, मजबूती से तामे रखो, ऑल ऑफ यू टुगेदर, तुम सब मिलकर, टू द रोप ऑफ अल्लाह, अल्लाह की रस्सी को, दैट इज दिस कुरान, जो कि ये कुरान है, एंड डू नॉट डिवाइड अमंग योरसेल्व्स, और आपस में तफर्रुका मत डालो, मतलब आपस में इख्तिलाफ मत करो और सब मिलकर रहो। और जो तालीमात आपको अल्लाह ताला ने दी है, मतलब जो कुरान आपको अल्लाह ताला ने दिया है, उसके मुताबिक सब मिलकर अपनी ज़िंदगी गुजारो। सूरह अल-इमरान, सूरह अल-इमरान की ये एक आयत है। अब हम अपने लेसन की तरफ आते हैं। Look at these pictures of two groups of children. Can you tell which group of children are Pakistani and which are Chinese? बच्चों के दो ग्रुप्स की तस्वीर को देखें। Can you tell, क्या आप बता सकते हैं which group of children are Pakistani, इसमें से कौन से ग्रुप के बच्चे पाकिस्तानी हैं, and which are Chinese, और कौन से चाइनीज़ हैं। The children in both pictures are wearing different clothes and holding different colored flags. दोनों तस्वीरों में बच्चों ने मुख्तलिफ कपड़े पहने हुए हैं और मुख्तलिफ रंगों की झंडियाँ पकड़ी हुई हैं।
These differences shows their national identities. ये differences जो हैं तो ये इनकी कौमी पहचान ज़ाहिर करती है, शो करती है या दिखाती है। इनकी ड्रेसिंग की वजह से हम इनको पहचान सकते हैं, जैसे और इनकी जो फ्लैग्स हैं इनकी वजह से भी हम इनको पहचान सकते हैं। सो इस ग्रुप के बच्चे कौन से हैं? पाकिस्तानी जी। और इस ग्रुप के बच्चे कौन से हैं? चाइनीज़, क्योंकि इनके पास कौन सा फ्लैग है? पाकिस्तान का फ्लैग है। और इनके पास कौन सा फ्लैग है? यस, चाइना का फ्लैग है। सो ये चाइनीज़ हुए और ये पाकिस्तानी हुए। तो जैसे कि आपने इस पिक्चर में देखा कि यहाँ पर हमने इन दो ग्रुप्स के बच्चों को कैसे पहचाना, इनकी शनाख्त किस चीज़ से हुई? इनकी ड्रेसिंग की वजह से हुई और इनके जो सिंबल्स हैं, जो नेशनल सिंबल्स हैं, जो कौमी अलामतें हैं, जिनकी वजह से हम किसी नेशन को, किसी कौम को या किसी मुल्क को पहचान सकते हैं, उसकी शनाख्त कर सकते हैं, तो वो फ्लैग्स हैं इनके पास पाकिस्तान का फ्लैग है और इनके पास चाइना का फ्लैग है। सो दे आर पाकिस्तानीज़ एंड दे आर चाइनीज़। दूसरा डिफरेंस अगर हम देखें तो इनकी ड्रेसिंग भी चेंज है। इनकी ड्रेसिंग जो है तो वो जो पाकिस्तान का कल्चर है उसके मुताबिक है, और इनकी ड्रेसिंग जो है तो जो चाइना का कल्चर है तो इनकी ड्रेसिंग भी उनके मुताबिक है। Every country has its own national symbols. हर मुल्क के अपने कौमी निशानात होते हैं। नेशनल हीरोज़, कौमी हीरोज़ होते हैं, एंड अदर यूनिक थिंग्स, और कुछ और मुनफरिद चीज़ें होती हैं दैट मेक अप इट्स नेशनल आइडेंटिटी, जो उनकी कौमी पहचान या कौमी शनाख्त बनाते हैं या कौमी शनाख्त को तश्कील देते हैं। लाइक ऑल नेशंस, तमाम कौमों की तरह पाकिस्तान हैज़ इट्स ओन नेशनल आइडेंटिटी। पाकिस्तान की भी अपनी एक कौमी शनाख्त है, एक कौमी पहचान है। Some of the symbols that recognize us as Pakistanis are, कुछ सिम्बल्स जो हमें एज अ पाकिस्तानी रिकग्नाइज करते हैं, जिससे हमारी शनाख्त होती है कि हम पाकिस्तानी हैं। वो सिंबल्स, वो निशानात या वो अलामतें कौन सी हैं? फर्स्ट आपका है नेशनल फ्लैग एंड नेशनल एंथम। नेशनल फ्लैग कौमी झंडा और कौमी तराना जो है तो इससे हमारी पहचान होती है, हमारी शनाख्त होती है, दैट वी आर पाकिस्तानीज़। द पाकिस्तानी फ्लैग इज़ ग्रीन एंड वाइट विद अ क्रीसेंट एंड अ स्टार। पाकिस्तानी फ्लैग जो है तो वो सब्ज़ रंग का एंड वाइट, सफ़ेद रंग का है, विद अ क्रीसेंट, जिसमें एक क्रीसेंट चांद है, एंड अ स्टार और एक तारा है। द ग्रीन पार्ट रिप्रेजेंट्स द मुस्लिम्स। ग्रीन पार्ट जो है, जो सब्ज़ रंग का हिस्सा है, वो मुसलमानों को ज़ाहिर करती है, एंड वाइट पार्ट रिप्रेजेंट्स द नॉन मुस्लिम्स। और जबकि वाइट पार्ट है इसका तो ये गैर मुस्लिमों की आबादी को ज़ाहिर करती है। द क्रीसेंट एंड द स्टार आर सिम्बल्स ऑफ प्रोग्रेस एंड लाइफ। क्रीसेंट और स्टार जो है तो वो किस चीज़ के सिम्बल्स हैं, किस चीज़ की अलामतें हैं? प्रोग्रेस, तरक्की की, एंड लाइफ, रोशन, मुस्तकबिल की, रोशनी की। और नेशनल एंथम, हमारा जो नेशनल एंथम है, कौमी तराना है, पाक सरज़मीन शादाबाद इज़ अ प्रेयर। वो क्या है? एक दुआ है। फॉर द प्रॉस्पेरिटी ऑफ पाकिस्तान, प्रॉस्पेरिटी कहते हैं खुशहाली। फॉर द प्रॉस्पेरिटी ऑफ पाकिस्तान, पाकिस्तान की खुशहाली के लिए हमारा जो कौमी तराना है, पाक सरज़मीन की एक दुआ है।
It was written by famous poet حفیظ جلندری. اس کو ایک مشہور شاعر حفیظ جلندری نے لکھا ہے. We sing it, ہم اس کو گاتے ہیں with pride, فخر کے ساتھ, to show love and respect for our country, اپنے ملک سے محبت اور عزت ظاہر کرنے کے لیے ہم اس قومی ترانے کو گاتے ہیں. اس کے بعد نیکسٹ سمبل ہے, نیکسٹ جو علامت ہے جس کی وجہ سے ہماری پہچان ہوتی ہے, شناخت ہوتی ہے ایز اے پاکستانی کہ ہم پاکستانی ہیں, وہ ہے کرنسی. اور کرنسی از دا پاکستانی روپی. ہماری کرنسی جو ہے تو وہ پاکستانی روپی ہے. دا اسٹیٹ بینک آف پاکستان ایشوز دا کرنسی. جو اسٹیٹ بینک آف پاکستان ہے وہ اس کرنسی کو جاری کرتا ہے. آل بینک نوٹس فیچرز اے پورٹریٹ آف قائد اعظم. تمام بینک نوٹس جو ہیں تو اس پر قائد اعظم کی تصویر ہوتی ہے. 1, 2 and 5 روپی کوائنس آر آلسو ان یوز. 1, 2 اور 5 روپے کے سکے جو ہے تو وہ بھی استعمال میں ہے. دا سمبل فار دا روپی از RS. روپی کے لیے جو نشان یوز ہوتا ہے وہ ہے RS. ریلیجن, لینگویج اینڈ ڈریس. نیکسٹ جو ہمارا سمبل ہے, دوسری جو ہماری علامت ہے وہ ہے جس کی وجہ سے ہمیں ایز اے پاکستانی پہچانا جاتا ہے, وہ ہمارا مذہب, ریلیجن ہے, لینگویج ہے اور ڈریس ہے. موسٹ پاکستانیز آر مسلم. زیادہ تر پاکستانی جو ہے تو وہ مسلمان ہیں. اسلام از دا اسٹیٹ ریلیجن آف پاکستان. اسلام جو ہے تو وہ پاکستان کا ریاستی مذہب ہے. اسلامک ویلیوز آر پارٹ آف آور ویز آف لائف. اسلامک ویلیوز جو ہے, اسلامی اقدار جو ہے تو وہ ہماری زندگی کے طور طریقوں کا ایک حصہ ہے. اردو از آور نیشنل لینگویج. اردو ہماری قومی زبان ہے. بٹ مینی ادر ریجنل لینگویجز آر آلسو اسپوکن. لیکن کچھ اور علاقائی زبانیں جو ہے تو وہ بھی اسپوکن بولی جاتی ہیں. اور نیشنل ڈریس از قمیض شلوار. ہماری جو قومی ڈریسنگ ہے, لباس ہے, ڈریس کہتے ہیں لباس کو, ہمارا جو قومی لباس ہے وہ ہے قمیض شلوار. worn all over the پاکستان, جو کہ پورے پاکستان میں پہنا جاتا ہے with different styles, مختلف سٹائلز کے ساتھ. سم سمبلز آف پاکستان. کچھ اور جو علامتیں ہیں پاکستان کی, جو سمبلز ہیں, نشان ہیں, وہ کون سے ہیں؟ لک ایٹ سم ادر نیشنل سمبلز آف پاکستان. یہاں پر آپ پاکستان کے کچھ اور سمبلز, قومی نشانات, نیشنل سمبلز آف پاکستان, پاکستان کو دیکھیں. دیز سمبلز ریپرزینٹس دا پرائڈ آف دا نیشن. یہ سمبلز, یہ نشانات ریپرزینٹس دا نیشن, وہ ہماری قوم کی پہچان کرتے ہیں. لک ایٹ سم ادر نیشنل سمبلز آف پاکستان. یہاں پر ہم پاکستان کے کچھ اور قومی علامتوں کو دیکھتے ہیں. دیز سمبلز ریپرزینٹ دا پرائڈ آف دا نیشن. یہ سمبلز بھی پاکستان کے فخر کو ریپرزینٹ کرتے ہیں, شو کرتے ہیں. سم سمبلز آف پاکستان. کچھ پاکستان کے جو اور سمبلز ہیں, علامتیں ہیں, جن کی وجہ سے ہماری شناخت ہوتی ہے, وہ ہے لک ایٹ سم ادر نیشنل سمبلز آف پاکستان. دیز سمبلز ریپرزینٹس دا پرائڈ آف دا نیشن. جیسے کہ ہمارا قومی پھول جو ہے, فلاور جو ہے تو وہ جیسمین ہے. برڈ جو ہے تو وہ چکور ہے. اینیمل جو ہے مادخور ہے.
پوئٹ جو ہے تو وہ علامہ اقبال ہے، اسپورٹ جو ہے تو وہ فیلڈ ہاکی ہے، فروٹ جو ہے تو وہ مینگو ہے۔ آنسر دی فالوئنگ کوشچنز۔ What things make up the national identity of a country؟ کون سی چیزیں جو ہے تو وہ کسی بھی ملک کی قومی شناخت بناتی ہیں؟ نیشنل سمبلز، قومی نشان یا قومی علامتیں جو ہوتی ہیں، اینڈ نیشنل ہیروز، اور جو نیشنل قومی ہیروز ہوتے ہیں، دیٹ میک اپ دا نیشنل آئیڈینٹی آف اے کنٹری۔ کوشچن نمبر 2 ہے ڈسکرائب پاکستان فلیگ۔ پاکستان فلیگ کی وضاحت کرے، پاکستان کے فلیگ کی وضاحت کرے، پاکستان کا جھنڈا اس کو بیان کرے۔ ڈسکرائب پاکستان فلیگ۔ The Pakistani flag is green and white with a crescent and a star. The green part shows the Muslims population and the white part shows non-Muslims population. Question number 3 ہے why do we sing our national anthem؟ ہم اپنا قومی ترانہ کیوں گاتے ہیں؟ To show love and respect for our country, we sing our national anthem. What things make Pakistan different from other nations? Our religion, our language, and our dress make Pakistan different from other nations. Exercise B. Choose the correct options. Number 1. The green part in the Pakistani flag represents non-Muslims, Muslims, Hindus, Muslims. The dash is the currency of Pakistan: pound, riyal, rupee. Number 3. Dash is our national poet: Faiz Ahmad Faiz, Mirza Ghalib, Allama Iqbal. Number 4. The dash is our national animal: markhor, loin, elephant. Markhor. Write T for a true statement and F for a false statement. Pakistan's national anthem is a prayer for the country's prosperity. پاکستان کا جو قومی ترانہ ہے وہ ایک دعا ہے ملک کی خوشحالی کے لیے۔ ٹرو، صحیح۔ اسلام از دا اسٹیٹ ریلیجن آف پاکستان۔ اسلام جو ہے تو وہ پاکستان کا ریاستی مذہب ہے۔ ٹرو۔ دا نیشنل ڈریس آف پاکستان از ٹراؤزر اینڈ شرٹ۔ پاکستان کا جو نیشنل قومی لباس ہے تو وہ ٹراؤزر اور شرٹ ہے۔ نو، فالس۔ فیلڈ ہاکی از پاکستان نیشنل اسپورٹ۔ فیلڈ ہاکی جو ہے تو وہ پاکستان کا قومی کھیل ہے۔ ٹرو۔ Let's have fun. Make a pictorial fact sheet about the national symbols of Pakistan. یہ اب آپ کی ایک ایکٹیویٹی ہے کہ آپ جو ہے تو ایک چارٹ بنائیں گے اور اس میں آپ نے وہ سمبلز شو کرنے ہیں جن سمبلز کی وجہ سے ہماری پہچان ہوتی ہے، پاکستانیز کی شناخت ہوتی ہے۔ So this is our first chapter. Take care of yourselves.